सारें गी नमस्ते। में तुं'दा अपना भ्राऽ मास्टर रजवाल, तुं'दा सारें दा अज्ज फ्ही सुआगत करना। अज्ज दी मेरी जेह्ड़ी एह् वीडियो ऐ, इक मोबाइल जेह्ड़ा ऐ, ओह्दे फायदे ते नुकसान उप्पर बनाई गेदी वीडियो ऐ। मोबाइल, मित्रो, अज्ज दे समें दी पुकार ऐ। एह्दे बगैर अज्ज हर इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् अधूरा ऐ। इसी समें उप्पर अगर अस प्रयोग च लाचै, तो बड़ा ठीक रौह्ग। पर असें बेल्लै कबेल्लै ते जिस बेल्लै बी दिक्खो मौका मिलदा, ते असें फोन फड़े दा होंदा और एह्दा यूज़ करा दे होंदे। तो उस लिहाज कन्नै अस दिखचै, तां मोबाइल दे काफी हारे असेंगी नुकसान बी होआ दे। फायदे दे कन्नै कन्नै जेह्ड़े साढ़े नुकसान, शरीरक नुकसान न, ओह् बड़े गै हानिकारक न। में तुं'दे कन्नै गल्ल करगा, फोन दे फायदे जेह्ड़े न, ओह् ते बड़े गै शैल लग्गा दे न, पर अगर नुकसान दिखचै, तां इं'दी कोई गल्ल निं करा दा। पैह्लें अस गल्ल करचै फायदे दी, तां फोन जेह्ड़ा ऐ, असेंगी बड़े हारे कम्मै काजै कशा हल्का ते हौला करदा। ऐसे कम्म जेह्ड़े न, जेह्ड़े अस बड़ा हारा समें लाइयै पूरा करदे हे, अज्ज मोबाइल दी मदद कन्नै उसी अस बड़े सरल तरीके कन्नै ते घट्ट समें च पूरा करी लैन्ने। जि'यां अस कुसै गी सनेहा पत्तर देना होंदा हा ते जाना पौंदा हा, अज्ज अस मोबाइल दे माध्यम कन्नै उसी फोन करियै गल्लबात बी करी सकने ते कोई डाक पत्तर जेह्ड़ी भेजनी होंदी ऐ, उसी मोबाइल दे माध्यम कन्नै अपने डाक पत्तर जेह्ड़ी ऐ, फोटोग्राफी करियै उसी उत्थुआं दा ब्यौरा बी देई सकने। उत्थुआं दियां होई दियां अच्छियां ते बुरियां घटनां बी अस मोबाइल दे माध्यम कन्नै सनाई सकने। बाकी अज्ज दी जेह्ड़ी पढ़ाई लखाई ऐ, ओह् बी ते मोबाइल उप्पर जेह्ड़ी ऐ, निर्भर करा दी ऐ। और एह्दे बगैर अज्ज दा बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् पढ़ाई बी निं लेई सकदा। स्हेई तरीके कन्नै दिक्खेआ जा, तो अज्ज दुनिया जेह्ड़ी ऐ, ओह् इक नैट्ट च आई गेदी ऐ, इक नैट्ट च जुड़ी गेदी ऐ। और एह् नैट्ट कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ, एह् कुछ हद्द तक में समझगा कि फायदेमंद ऐ, पर फ्ही बी असेंगी इस नैट्ट चा अगर थोह्ड़ी देही दूरी बनाइयै रखगे, तां शायद असेंगी कुछ होर फायदे होई सकदे। मित्रो, एह्दे कन्नै में तुसेंगी सनागा इक फायदा जेह्ड़ा मोबाइल दा होर। अज्ज लोक मनोरंजन दा जेह्ड़ा साधन ऐ, ओह् मोबाइल गी बनाई बैठे दे। छोटियां छोटियां क्लिपां जेह्ड़ियां न जां वीडियो जेह्ड़े न जां गाना बजाना, संगीत ऐ जेह्ड़ा ऐ, ओह् मोबाइल कुछा सुनियै ते अपना मनोरंजन हासल करी लैंदे। नोइयां परानियां फिल्मां ते भक्ति संगीत दी भावना रक्खने आह्ले बी मोबाइल कशा अपना मनोरंजन पूरा करदे। बाकी देश विदेश ते बाकी इंटरनेशनल जेह्ड़े समाचार जां खबरां अस अपने मोबाइल ते वीडियो दे माध्यम कन्नै सुनी सकने। एह्दे कन्नै जेह्ड़ा कुछ टैक्स्ट मैटर होंदा, जि'यां पढ़ाई लखाई बच्चे करदे न ते उ'नेंगी कोई मटीरियल चाहिदा होंदा ऐ, तो ओह् अपने मोबाइल दी मदद कन्नै डाउनलोड करियै ते उसी पढ़ाई लखाई दा हिस्सा बनाई लैंदे, और जिस कन्नै उ'नेंगी बड़ा हारा ज्ञान ते नालेज जेह्ड़ा होई जंदा। और एह्दे कन्नै कन्नै होर केई चीजां जेह्ड़ियां न मोबाइल कशा असेंगी मिलदियां ते लाभ मिलदा ऐ। जि'यां पैह्ला ते तुसेंगी समझ आई गै गेई कि मोबाइल जेह्ड़ा ऐ, ओह् फायदे आस्तै ते अच्छा ही अच्छा, पर हून नुकसान दी गल्ल करचै तां नुकसान च बी सानूं मोबाइल ने कोई कसर निं रक्खी दी। पैह्ला ते फाइनेंशियली असेंगी कमजोर करदा ऐ। किसै घर दे अगर चार, पंज जां छे लोक न ते अज्ज छें बंदे कोल गै मोबाइल होना जरूरी ऐ। इक बारी ते चलो लैना गै लैना, पर म्हीने दा जेह्ड़ा खर्चा ऐ जां 2 म्हीने दा खर्चा ऐ, लोक जेल्लै ओह्दी बिलिंग करदे जां उसी रीचार्ज करदे न, तां अज्ज 300-400 कोला थल्लै म्हीने दा खर्चा ओह्दे उप्पर नेईं पौंदा। पैह्ली गल्ल एह् ऐ कि जदूं फोन लैना होंदा ते घट्ट कोला घट्ट 10-15 ज्हार रपेऽ दा फोन लैना पौंदा। जेह्ड़ा पैसा असें फोन उप्पर लाना होंदा, ओह् पैसा असल च दिक्खेआ जा तां साढ़ी सेह्त उप्पर ते साढ़ी हैल्थ उप्पर लग्गना चाहिदा। लेकिन मजबूरी एह् बनी गेदी ऐ, सेह्त दा ध्यान कुसै गै निं ऐ, सिर्फ ध्यान ऐ ते फोन दा। अपना फोन ओके होना चाहिदा, तां कि साढ़ा दिक्ख दखावा जेह्ड़ा ऐ ओह् चंगा लग्गै ते हत्थ च फड़े दा फोन जेह्ड़ा ऐ ओह् शैल लब्भना चाहिदा। दोस्तो, खर्चे दे कन्नै कन्नै इसी अज्ज दे बच्चे जेह्ड़े न, जैदा समें दिंदे न ते जैदा समें एह्दे कोल बैठियै फैमिली दा कोई बी बंदा ऐ, ओह् बी इसी जैदा समें देआ दा, जिस कन्नै अक्खें दी रोशनी जेह्ड़ी ऐ ओह् बी कमजोर होआ दी ऐ, दमाग जेह्ड़ा ऐ ओह्दे उप्पर स्ट्रैस पवा दा, और बीपी दी प्राब्लम जेह्ड़ी ऐ अज्ज बड़ी जैदा मात्रा च लोकें च आवा दी ऐ। एह् बी इक मोबाइल दा कारण ऐ। मोबाइल चा निकलने आह्लियां ईऐम्मआर जेह्ड़ियां रेज़ न, ओह् साढ़े दमाग उप्पर ते साढ़े अपने हार्ट उप्पर काफी प्रभाव पा दियां न, जेह्दे कन्नै हार्ट बीट जेह्ड़ी ऐ जां हार्ट स्ट्रोक जेह्ड़ी ऐ जां हार्ट अटैक जेह्ड़ा ऐ, ओह् बी, ओह्दी मात्रा बी बधा दी ऐ। खास करियै नौजवान यंग लोक जेह्ड़े न, ओह् एह्दे शकार होआ दे। एह्दे उप्पर जिन्ना घट्ट ध्यान दित्ता जा, घट्ट प्रयोग कीता जा, तां शायद साढ़े आस्तै फायदेमंद होई सकदा। मित्तरो, में अगली गल्ल करगा एह्दे नुकसान दी। तां एह्दा नुकसान, चोरी होना बी इक आसान देहा कम्म होई गेदा। साढ़े बैंकें बिच्चा मोबाइल कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ, नैटवर्किंग दे, जेह्ड़ी बैंक नैटिंग कनैक्टिविटी ऐ, जां होर केई जेह्ड़ियां अस अपनियां मुल्यवान डाकां न, जेह्ड़ियां दस्तावेज न, ओह् मोबाइल दे माध्यम कन्नै भेजने आं जां कुसै गी दिन्ने आं, तां ओह् साढ़ियां चोरी होई जंदियां। काफी लोक तुसें सुने होने कि जिं'दी जानकारी जेल्लै ओह् समझो कि शेयर होई जंदी, तां उसी हाईजैक करी लैता जंदा। और जदूं ओह् हैकर जेह्ड़े न, साढ़ी ओह् इंफर्मेशन गी हैक करी लैंदे, तां साढ़े अकाउंट चा जां बड़ी हारी जेह्ड़ियां साढ़ियां बहुमूल्य चीजां न, जानकारी ऐ जेह्ड़ी, ओह् उं'दे कोल चली जंदी। और साढ़ा बड़ी हारी प्रापर्टी दा जां पैसे दा जां होर केई चीजां दा जेह्ड़ा लास होंदा ऐ। तो असेंगी जिन्ना घट्ट होई सकै उन्नी जानकारी शेयर करनी ऐ, और जिन्ना घट्ट होई सकै फोन गी इस्तेमाल च लेआना, यूज़ करना ऐ। बजुर्ग लोक जेह्ड़े न, ओह् बी इस चीज़ गी काफी जोर देआ दे, आखा दे कि फोन गी घट्ट इस्तेमाल करो, और ज़्यादा जरूरत ऐ तां ओह् सेह्त दी ऐ। अगर सेह्त होग तां फोन दा स्हेई कम्म होग, अगर सेह्त गै निं रौह्ग तां फोन बी केह्दे कम्म लाने न। अज्ज हर घर च एह्दी जरूरत बनी दी ऐ, पर एह्दे बगैर बी मन्नने आह्ली गल्ल ऐ कि गुजारा नेईं ऐ। अगर तुसें नैशनल, इंटरनैशनल मकाबला करना ऐ जां कोई पढ़ाई करनी ऐ, तो फोन गै इक ऐसा माध्यम ऐ जेह्ड़ा असेंगी जोड़दा ऐ। इन्न टीवी दी जगह लेई लेई, इन्न लैपटाप दी जगह लेई लेई। जेह्ड़े लोक टीवी नेईं हा लेई सकदे जां लैपटाप नेईं हा लेई सकदे, अज्ज ओह् मोबाइल लेइयै ओह्दी नीड जेह्ड़ी ऐ ओह् पूरी करा दे न। अच्छी गल्ल एह् ऐ कि में सारें गी अपील करगा कि मोबाइल जेह्ड़ा ऐ, इसी जिन्ना घट्ट होई सकदा ऐ उन्ना यूज़ करो। ते यूज़ ते करना ही ऐ, पर घट्ट करो। ते अपने बच्चें गी बी सिर्फ इन्ना गै उ'नेंगी आखो कि पढ़ाई आस्तै जां किसे मतलब आस्तै जां फोन जेह्ड़ा कुसै ने गल्लबात करनी ऐ, उस समें गै फोन दा इस्तेमाल करो। ते रीचार्ज जेह्ड़ा ऐ, एह् बी तुं'दा जेह्ड़ा घट्ट होग। नेईं ते अज्ज जेह्ड़ा ऐ तुस रीचार्ज करांदे ओ, बड़ियां बड़ियां आफरें आह्ले रीचार्ज आंदे न। अज्ज कुसै बेल्लै नैट्ट ऐ, कुसै बेल्लै नेईं ऐ, कुसै बेल्लै तुं'दा फोन कम्म करदा, कुसै बेल्लै नेईं करदा, ते बड़ी समस्या जेह्ड़ी ऐ असेंगी फील होंदी जां पेश औंदी। ते लास्ट च में एह् आखगा कि आओ, अपने आप गी सुरक्षत रखचै, अपने आप गी ठीक ते हैल्दी बैल्दी रखचै। इसी ठीक ते हैल्दी बैल्दी रक्खने आस्तै इक्कै तरीका ऐ कि असेंगी अपनी सेह्त दा ध्यान रक्खना होग, अच्छा खान पान ते मोबाइल कशा जिन्नी होई सकै दूरी बनानी होग। और स्ट्रैस कोला बचने आस्तै, आई साइट गी ठीक रक्खने आस्तै, जां फिर हार्ट स्ट्रोक कोला बचने आस्तै कोई अच्छा देआ इक वातावरण जेह्ड़ा ऐ सानूं जरूरी ऐ, उस वातावरण च असें अपने आप गी पाना होग ते इस मोबाइल दुनिया बिच्चा थोह्ड़ा देहा दूरी बनानी होग। बाकी जैदा में आखी निं सकदा, तुस सारे लोक समझदार ओ। साढ़ा मेन उद्देश्य एह् ही ऐ कि अवेयरनैस करनी ऐ। अवेयरनैस जेह्ड़ी ऐ, बहुत जरूरी ऐ। जानकारी देना, लैना ते शेयर करना बहुत जरूरी ऐ।